वालेकुम दोस्तों, आज ज़रा मुख्तलिफ माहौल में मैं आपके पास हाजिर खिदमत हूँ, लेकिन गुफ्तगू करने का ख्याल मुझे ज़रा अपने इर्द गिर्द इसलिए भी आ गया कि अभी थोड़ी देर पहले मुझे कॉल मौसूल हुई हमारे एक नौजवान दोस्त की थी, जो कि अभी एक जिन्होंने बीएससी केमिकल इंजीनियरिंग कर रखी है और वो फ्रेश कैंडिडेट हैं। उन्होंने मुझे अपना रिज्यूमे शेयर किया। रिज्यूमे बड़ा ही खूबसूरत बना हुआ था, लेकिन अफसोस इस बात का था कि उसके अंदर केमिकल इंजीनियरिंग में आगे बढ़ने की ख्वाहिश की बजाय वो ऐसे लग रहा था कि जैसे किसी एआई में या किसी सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी में आगे बढ़ने के ख्वाहिशमंद बच्चे का एक रिज्यूमे हो। उनका कहना यह था कि सर, मैं जहाँ पे रिज्यूमे भेजता हूँ मुझे इवन एंट्री लेवल के लिए भी कॉल नहीं आती। मैंने एमटीओ और मैंने कुछ इदारों से मैंने कोशिश ज़रूर करके रखी है कि मैं आगे बढ़ सकूँ, लेकिन मैं आगे नहीं बढ़ पा रहा। जब मैंने रिज्यूमे देखा, वाकया ही उसने उस रिज्यूमे पर काफ़ी पैसे खर्च किए थे। पता ही चला कि उस बंदे ने कोई 20,000 रुपये उस बेचारे बच्चे ने खर्च करके किसी से ऐसे साहब से जो मुख्तलिफ उन्वानात के तहत आपको पता है कि रिज्यूमे बनाए जाते हैं, गोरिल्ला सीवी, चीता सीवी, टाइगर सीवी, फला सीवी, ढिमका सीवी, लेकिन एक्चुअली उस साहब ने उनसे ज्यादती ये कर रखी है कि वो साहब जो हैं वो एक्चुअली वो रिज्यूमे है ही नहीं जो कि केमिकल इंजीनियर का रिज्यूमे हो। केमिकल इंजीनियर बुनियादी तौर पर सनती एतबार से सनतों में एक ख़ास किरदार अदा करता है और उसमें एआई का इस्तेमाल हाँ दुनिया भर में शुरू हो चुका है, लेकिन शायद उस तरह से नहीं जितना उस सीवी में लिख दिया गया था। कहने का ये वीलॉग करने का ख्याल मुझे इसलिए आया कि हमारे यहाँ जो रिज्यूमे बनाना जो है, रिज्यूमे आपकी ज़ात का होता है। वो आपकी ज़ात का इजहार करता है कि आपने क्यों एफएससी की, फिर आपने यूईटी से बीएससी की और आपने ज़ाहिर है आप केमिकल इंजीनियरिंग में आगे बढ़ने के आप एक ख्वाहिशमंद हैं। जो आपको हायर करना चाहता है बतौर इंटर्नी या एमटीओ या एंट्री लेवल पोजीशन पे, वो एक ऐसे उम्मीदवार को हायर करना चाहता है जो शुरू में ज़हनी तौर पे उनके साथ हो, फिर वो जिस्मानी तौर पे उनके साथ बढ़े, फिर सीखने के अमल में आगे बढ़े और मुस्तकबिल में वो उनके लिए एक कारआमद कारकुन या यूजफुल कंट्रीब्यूटिंग मेंबर के तौर पे उनके साथ आगे बढ़ सके। लेकिन अब जो रिज्यूमे ये बनाया गया था, उस नौजवान के साथ ज्यादती ये की गई थी, ये करने वाले ने करवाई थी, वो ये थी कि वो कहीं से भी बीएससी केमिकल इंजीनियरिंग की हद तक तो ठीक है, लेकिन वो उन चीज़ों की बात कर रहा था जो कि अभी दुनिया भर में उसी तरह से इंट्रोड्यूस नहीं हुई, जिस तरीके से बदकिस्मती से पाकिस्तान की ओल्ड स्टाइल इंडस्ट्री में उनको दिखाने की कोशिश की जा रही है। रिजल्ट ये है कि वो पर्सन जो है अब तक किसी बड़ी ऑर्गेनाइजेशन में किसी भी किस्म की ऑफर लेने में और ज्वाइन करने में नाकाम है। इसमें कसूर उनका नहीं, कसूर उस सीनियर दोस्त का है जिसने उसकी रहनुमाई की है। इब्तदाई तौर पे होना तो ये चाहिए था कि हमारे उस बड़ी यूनिवर्सिटी में एक काउंसलिंग सेंटर होता जो उनको प्रॉपर गाइड करता कि केमिकल इंजीनियरिंग के हवाले से कैरियर पाथ क्या है। लेकिन हमारे यहाँ बदकिस्मती ये है कि हमारे यहाँ डिग्री तो दी जाती है, लेकिन कैरियर पाथ बिल्कुल नहीं बताए जाते, जिसका नतीजा ये है कि वो जब आप बीएससी कर ही रहे होते हैं तो दरमियान में आने वाली टेक्नोलॉजी चेंज, सोशल मीडिया चेंज, दाएं बाएं रिश्तेदारों और दूसरे दोस्तों के यहाँ होती हुई मुलाजमतों की तब्दीली देखते हुए भी आप समटाइम डिट्रैक हो जाते हैं, या समटाइम ऐसा होता है कि शायद आपको प्रॉपर रहनुमाई नहीं मिल पाती, या आप अपने ख़ानदान के पहले शख्स होते हैं जो कि किसी प्रोफेशनल डिग्री को हासिल करने में कामयाब होते हैं। इस मौके पे ज़रूरत यह है कि अगर आपके पास कोई साहब या साहिबा तशरीफ़ ले आते हैं तो बजाय उसके कि उनके रिज्यूमे को आप टाइगर और गोरिल्ला और दीगर रिज्यूमे बनाने की बजाय आप उनकी ज़ात के नज़दीक तरीन बातों का इजहार करें। पहले ज़माने में जब किसी भी वक्त जॉब शुरू हुआ करती थी तो हैंड रिटन रिज्यूमे का रिवाज था कि रिज्यूमे हैंड रिटन होना बड़ा ज़रूरी होता था। एक एप्लीकेशन भी साथ लिखवाई जाती थी। अभी भी दुनिया भर के कुछ मुल्कों में और इवन पाकिस्तान में भी कुछ एमएनसीज़ के यहाँ रिवाज ये है कि वो डिग्रीज या दीगर चीज़ों को तो देखते हैं, लेकिन एक हैंड रिटन एप्लीकेशन हाथ से ज़रूर लिखवाते हैं जो कि आपकी काबिलियत का किसी एतबार से इजहार होता है या आपका इंटरेस्ट भी नज़र आता है, या जो कुछ आप अपने हाथ से लिखते हैं वो शायद आपकी ज़ात के करीब तरीन होता है। ऐसे ही जैसे कि आप अपना ख़त खुद लिखें या अपना ख़त किसी से लिखवाएं, जब आप अपना ख़त खुद लिखते हैं तो अपनी दिल की बहुत सारी बातें उस ख़त में बंद कर देते हैं, लेकिन जब किसी से लिखवाते हैं तो आप बहुत सारी बातों को लोगों से छुपा लेते हैं। रिज्यूमे भी आपका लिखा हुआ वो ख़त होता है जो कि मुख्तलिफ किसी कंपनी में जाता है
اور جانے کے بعد وہ آپ کی کچھ صلاحیتیں جو آپ نے حاصل کی ہیں، کچھ جو حاصل کرنا چاہتے ہیں، وہ سب چیز. اور جب آپ انٹرویو میں بیٹھتے ہیں تو انٹرویو بھی آپ کا انٹرویو نزدیک ترین ہوتا ہے اس ریزیومے کے. اگر ورنہ تو اور پھر چانسز بن جاتے ہیں کہ آپ کو انٹرویو کی کال بھی آ جائے. لیکن اگر آپ نے ریزیومے کہیں سے بنا ہو ہاں فونٹ کی سلیکشن یا خوبصورتی کے نمبر اپنی جگہ پہ، لیکن یہ یاد رکھیے گا ایکچوئل وہ چیز ہے جو کہ امپلائر دیکھنا چاہ رہا ہے وہ اس ریزیومے میں ہونا بہت ضروری ہے. کوشش کریں آپ دنیا بھر میں نیٹ کو فالو کریں، آپ دنیا بھر میں انٹرنیٹ کو ضرور دیکھیں، آپ ریزیومز کے پیٹرن کو تو دیکھیں، لیکن کوشش کریں کہ اس سے 5-10 ہزار خرچ ضائع کر کے دوسرے سے بنوانے کی بجائے، اور لینے والا بھی پیسے ضائع کسی بچے کرنے کے بجائے انہیں گائیڈ کر دے یا کم از کم اس کے نزدیک ترین بنا دے جو اس کی ڈگری کے نزدیک ترین ہے. خوبصورتی بہت اچھی چیز ہے، خوبصورتی اٹریکٹ کرتی ہے، لیکن خوبصورتی آپ کی صلاحیتوں سے زیادہ بڑی چیز نہیں ہے. یہ ایک چھوٹا سا آنسر تھا کہ اکثر جو انٹری لیول پہ بچوں کے ہمارے پاس آتے ہیں اور ریزیومے سے حوالہ کیا، ظاہر ہے پروفیشنلی آگے بڑھ کے ریزیومیز کو تبدیل ہونا ہوتے ہیں، لیکن وہ بھی آپ کی سکلز اینڈ آپ کی ایکسپرٹیز میں اگر زیادہ فرق ریزیومے میں آ جائے تو پھر آپ کو جاب نہیں ملا کرتی. یہ یاد رکھیے گا ہمیشہ، وہ ریزیومے جو ٹائیگر ریزیومے یا لائن ریزیومے یا گوریلا ریزیومے ہے، اگر وہ آپ کی سکلز سے دور ہے تو لانگ ٹرم پہ جا کر وہ آپ کے لیے، میں یہ کہوں گا کہ لگڑ بگڑ ریزیومے ثابت ہوتا ہے. لگڑ بگڑ ایک ایسا، یا جس کو کہتے ہیں نا کہ وائلڈ ڈاگز، ایک ایسی دیکھنے میں تو ڈاگ کی طرح ہوتا ہے لیکن اس کی کسی بھی طرح سے تربیت نہیں کی جا سکتی. تو اسی لیے اجتناب کیجئے، کوشش کیجئے کہ آپ جو ہے اپنے ریزیومے میں خود بنائیں، اور جو بنائیں آپ دیکھیں کہ کیا وہ آپ جانتے ہیں، کیا آپ انٹرویو میں جو کہ انیشیل لیول پہ انٹرویو ہے، کیونکہ ابھی آپ سے کسی قسم کی خاص قسم کی ٹیکنالوجی کے استعمال کے متعلق نہیں پوچھا جا رہا، ابھی آپ سے آپ کے انٹرسٹ کے متعلق پوچھا جا رہا ہے کہ کیا آپ انٹرسٹڈ ہیں. اگر بی ایس سی کیمیکل انجینئر ہیں تو آپ کے اندر آپ کی خواہش میں ایک بڑا بی ایس سی کیمیکل انجینئر نظر آنا چاہیے، نہ کہ اے آئی انجینئر. بہت بہت شکریہ، اپنی رائے مجھے ضرور دیجیے گا. میں چاہوں گا کہ آپ دوستوں کے ساتھ اس طرح کی کچھ اور باتیں میں شیئر کرتا رہوں، پوچھتا رہوں. میری باتیں ذرا پریکٹیکل ہوتی ہیں اور ان مشاہدات و تجربات پر مبنی ہوتی ہیں جو روزانہ میں اپنے آپ یا اپنے کام کے دوران محسوس کرتا ہوں. اور کوئی ایسا سوال جس کا میں سمجھتا ہوں کہ آپ سے بات چیت میں اظہار کر دیا جائے وہ ضروری ہوتا ہے. ضروری نہیں ہوتا کہ میری رائے ہی سب کی رائے ہو، یہ میرا آبزرویشن ہو سکتی ہے، میری رائے ہو سکتی ہے. ہاں اگر آپ اس سے متفق ہیں تو اس کو آگے بڑھائیے. اگر میں کہیں پر غلط ہوں تو مجھے ذاتی یا میرے کومنٹس میں بھی آپ اس کو ناپسند کیجئے، مجھے خوشی ہوگی. اور کوشش کیجئے کہ آپ مجھ سے جڑے رہیں اور میں آپ سے جڑا رہوں، اور جہاں کہیں جو میں نے اپنی عمر میں